तो भैया लोग एगो समय रहे जोना समय में हमनी का आजी लोग रहे, दादी लोग रहे। आज अब हमरा जीवन में हमार माई बिया जानतन जका घीवो का गगरी ढरक जाए, लोग पूछे कि तोहर पति का नाम नाव ह, लेकिन घीवो का गगरी ढरक जाए, लेकिन दादी आजी हमर माई ई लोग ना बतावे। आज का एगो फैशन हो गइल बा, हेलो सोनू जी खाना खाए हो, हेलो शैलेंद्र जी खाना खाए हो। अरे मरवाला जा खूब हो बेस्या लोग, बिना नाव धैले कहू बात ही नहीं सकत। आज का कुल जौन बेस्या किस्म का जौन बाड़ी सब, एहू में आज कुछ बढ़िया बेटी बहन बा लोग। मैंने 100 गो में 5-10 गो, बाकी 90 गो भातार का 90 धके दिन भर में बोलावत तड़ी स। कहाँ संस्कृति गईल, कहाँ समाज गईल, हमके तो बुझाते नहीं के आज ले ऊ जुगवा निकल ना हो। हाँ? ई बा